बेमेतरा जिला के साजा म एंटी करप्शन ब्यूरो के होइस कार्यवाही। कारोबारी मन के अवैध वसूली ले सरकार ल होवत रिहिसे राजस्व के भारी नुकसान। बेमेतरा जिला के साजा में एसडीएम कार्यालय में जमीन में रजिस्ट्री और डायवर्शन के काम में लगातार लंबा समय से अवैध वसूली के शिकायत मिलत रहिस हे। ये शिकायत मिले के बाद आज एंटी करप्शन ब्यूरो के अधिकारी मन अचानक एसडीएम कार्यालय पहुंच के वहां छापामार कार्रवाई करिन और वहां के दस्तावेज ला जब्त करके जांच शुरू कर दीन हे। फिलहाल इस संबंध में एंटी करप्शन ब्यूरो के अधिकारी मन डहार ले कोई भी अधिकृत जानकारी नहीं दे गे हे कि वहां की गड़बड़ी में कौन प्रकार के कागजात पकड़ में आए हे, लेकिन फिलहाल ये कार्रवाई ला लेकर के पूरा साजा बस्ती में काफी चर्चा के माहौल बने हुए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।